गुड मॉर्निंग और जोहार सबका के। तो आज के विशेष एक मैं वीडियो बना के लो और मैं है आनंद लोहार, सदौ असम आदिवासी छात्र सन्था मालदा रीजनल कमेटी के वर्तमान मैं असिस्टेंट सेक्रेटरी। और हमनी के एक बहुत ही बड़ा दुख के बात लगे इस समय में। हमनी के आशा के जैसे माने कर्मकर्ता रहे हमनी के पहले के जैसे हमनी के एखन वर्तमान के उपदेष्टा स्वरूप हमनी के पवन मुड़ा देव ओकर एक जुआ मंगलवार में एक ओकर बाइक में एकदम आकस्मिक दुर्घटना होले और उ दुर्घटना में तनी स्क्रीन में देख ले पाथा ओकर बॉडी के माने जोनटा जांग के जोनटा हाडी रहे उ जांग के हाडीरा माने दुई टुकड़ा होके निकल गए और बहुत ही माने जटिल एकदम माने आघात पाए। तो विशेष करके आज मेडिकल में डिब्रूगढ़ मेडिकल में वो एडमिट होला है और वो एडमिट होल जगह में हमने के डॉक्टर सबसे हमने जाने के लिए पाती जे करीब 1.5 से 2 लाख के पैसा के माने प्रयोजन होते। तो विशेष करके आज हमने भी जितना भी है हमने के तिनसुकिया डिस्ट्रिक्ट में हो बा डिब्रूगढ़ डिस्ट्रिक्ट में हो हमने के जितना भी माने आशा कर्मकर्ता गिला है चाहे हमने एक परिवार हो करके तो स्क्रीन में तो हमने के दे देबो मैं ओकर एक QR code और ओकर फोटो के तनी देख ले पाता है परिवार के साथ में हुआ है और विभिन्न दल संगठन सब जाके हुआ के उपस्थित होकर के ओकर बुझ लेवत हन। और एहटा हमनी सबके माने एक आशा राखी जे हमनी के आशा होकर के एक परिवार होकर के ओके किंचित होले माने जे जितना पारो छे 10 टका 5 टका 50 टका 100 टका बा 500 टका 1000 टका जे जितना भी ओके देख पारो थी हेल्प करके आज हमनी ओकर ए जोनटा एक्सीडेंट के जोनटा ट्रीटमेंट होते उ ट्रीटमेंट खर्च के थोड़ा भी हमनी हेल्प करे पारबे बोल के मैं आशा राखो। और सबके के आज के ई ब्लॉग वीडियोटा बना के खातिर मोर एहटाई मकसद लगे जाते आज ओहेरकम आकस्मिक दुर्घटना यदि हमनी के बीच में भी एरकम हो जाएला तो बा कारो अन्य अन्य संप्रदाय में हो जाला हमने देख ले पाइला। आजकल सोशल मीडिया के युग लगे जे यूट्यूब में हो बा फेसबुक में हो बा जी कोनो अन्य अन्य इंस्टाग्राम में हो हमनी बहुत रकम बहुत जगह वीडियो सब में देख ले पाइला जे एहरकम वीडियो सबसे जे कारो यदि दया माया होइला होले ओके किंचित सहाय करके ओके माने बहुत एक लाभवान करे के हमनी के एक प्लेटफॉर्म लगे। तो गाइस मैं बेसी नहीं बोलबो बेसी ई ब्लॉगटाके दीघले नहीं करबो जे आज हमनी के এই पवन मुड़ा एरकम एक व्यक्ति रहे जे तो आज हमनी के आशा के हर एक काम में सुखे कुने वो निजर माने घर गाँव के जितना भी काम सके सब कुछ के छोड़ के वो समग्र हमनी के तिनसुकिया डिस्ट्रिक्ट में सुखे कुने हमनी के आशा के मीटिंग सब में अटेंड करत रहे और हमनी के जात के हजाग करे के काम सब में वो अगुवाई के जात रहे। और आज आशा के काम करते हुए ओकर एक पहले भी एक एक्सीडेंट हो रहे ओकर नीचे के जोनटा पाँव के नीचे के हाडी होला वो हाडीटा भी टूटल है ओटा में भी ट्रीटमेंट करा होले फिर एखन ऊपर के हाडीटा एखन ट्रीटमेंट हो जाए। आज ऊपर एक माने एरकम लागत है जाते वो ट्रीटमेंट हो भी जाए लेकिन वो जिंदगी भर माने कोनो एक निजर काम करे ना पारे गढ़ के सहारा लेके। फिर भी हमनी ओके कोशिश करत थी जे आज हमनी थोड़ा होले भी माने किंचित ओके माने सहाय करबे ओके एक दान बरमणि आग बढ़ाई के ओके हमनी खड़ा करे के कोशिश करबे। और मैं एटाई करे के चाहत बा एटाई बोले के चाहत जे राइजे नक जुकारे नय बई तो हमनी एक निजर परिवार में जे नाकि एखन लाचार में गिर जाए एक्सीडेंट हो के एकदम माने जटिल मन बहुत आघात प्राप्त हो जाए तो ओके हमनी उद्धार करे के हमनी सबे कोई एकदम हाथ जोड़ के विनती करत जाते ओके सबे कोई सपोर्ट करा। और ओकर एक हमनी ग्रुप भी खोल दी हमनी सदौ असम आदिवासी छात्र सन्था मालदा रीजनल कमिटी हो करके एक पवन मुड़ा के खातिर एक हाहाई बा हहाई बिचारी एक माने हमनी ग्रुप खोली। उ ग्रुप में ओकर नाम ठिकना सब पबा ओकर अकाउंट नंबर देवाला है ओकर दादा के बेटा जोनटा दशरथ मुड़ा बोलेला है ओकर अकाउंट के एक QR code देवाला है उ QR code के तनी अपन अपन मोबाइल में स्कैन करके तनी जितना भी पारोला निजर मन प्राण से ओकर माने जोनटा एखन एक्सीडेंट के जोनटा चिकित्सा होता है ओकर में थोड़ा होलो माने सहाय करे खातिर सबे कोई दान ब्रमणि आग बढ़ाबो बोल के आज के वीडियो के मैं यहाँ से अंत करत। जदि এই ভিডিওটা तनी ভাল লাগে like comment share कर देबा। और जदि हमनी अपन अपन परिवार बोल के जदि दया माया करल हले डिब्रूगढ़ चिकित्साधीन होया है डिब्रूगढ़ मेडिकल कॉलेज में तो जाके वहाँ तनी ओकर से मिले पारोला ओकर बुझ ले पारोला। तो आज के विशेष ये वीडियो के बेसी दीघला नहीं करते हुए आज तनी से इतने बोल के मैं ये वीडियो से विदाय लेता। तो आशा करो तो सबे कोई सहाय सहयोगिता आग बढ़ाबो बोल के। जय हिंद, जोहार, जय आदिवासी।